कोनो ऐसा घटना याद बा रहुआ अभी तक ले कि जोन रहुआ के प्रेरित कर दिले होके कि एक घटना से हमरा प्रेरणा मिलल होके हम अपने जीवन में सफलता हासिल कैनी? घटना दुर्घटना तो अनेकों प्रकार के घटेला, आवेला, जाला। जे चुनाव लड़ता, वोट लड़ता, ओकरा प्रति तो घटना दुर्घटना बहुते आई, बाकी ओकरा के मुंह से कहल नहीं चाहत। अच्छा अच्छा। अनेकों आई, ओकरा के सहत गईनी, आगे बढ़त गईनी। जवाब देवे के प्रयास माने बस ओकरा के सुन के रही कि अपन काम करत आगे बढ़े। अच्छा ये बताइए, आज के समय में जे संघर्ष करता भोजपुरी गायक लोग आवे खातिर कि हम एगो प्रसिद्धि हासिल कली, मंच हासिल कली, उन लोग खातिर का सलाह दे कमल बास कुंवर जी? देखिए जी, अब आजकल सलाह देवे लायक नहीं है, गीत नहीं है बाजत, लॉक बाजता। अच्छा, लॉक लॉक केहू के गीत नहीं है बाजत, अब लॉक बाजता। गीत बाजित तो पवन सिंह के आगे केहू दुनिया में गायक नहीं है आज भोजपुरी में। अच्छा, उनकर गीत बाजेला और गायक जितना भी बाड़न सबके लॉक बाजेला। अच्छा अच्छा, ये बताइए कि हिंदी तो रउआ सुनते हो कब? तो हिंदी में सबसे माने होला नु अपन मन पसंदीदा गायक अभी तक ले शुरू से लेके अभियो गौनिहार बहुत आगे बढ़े, तो में के रउआ सबसे? अब लोग के नाम नहीं जानत, बाकी हम मुकेश कुमार सहगल, मोहम्मद रफी, किशोर कुमार, पुराने में जना बालो। हाँ जैसे मान ले कि हमने के समय तो नहीं है, लेकिन जब हमने माने सहगल जी के, कुमार सानू जी के, कुमार सानू, हाँ कोलकाता के वो गायक रहन का रफी जी के आवाज में गावत हल, अभिजीत भट्टाचार्य, फिर उदित नारायण जी भोजपुरियो गवले बड़ानो। हाँ भोजपुरी में तो बहुत वही लोग के गीत हमने के सुनने में जा, वही लोग का नकल भी कर लिया। अच्छा, आज के समय में भोजपुरी के गायक लोग ही अभिनेता हो चुकल बा, तो वो में क्या अच्छा लगेला? देखी अभिनेता में खेसारी बाड़न, अच्छा, पवन सिंह बाड़न, और निरहु लाल बाड़न, अच्छा, मनोज तिवारी जी, प्रमोद बाड़न, ये लोग सब नाम के चलते काम भी लोग के अच्छा होकर रहा, अभिनय सीख लिया लोग। पहले आये तो ना बुझा जे डमरू बजावता, बाकी जब वो जब ट्रेनिंग कैल हलो अभिनय के, तब से अच्छा आर्टिस्ट कलाकार धीरे धीरे आ गए। अच्छा, मान ली कि रुआ एगो जिला परिषद के सदस्य बने, तो कोनो ऐसन कार्य करे के मन में होखे कि सपना होखे कि भाई हम ऐसा का कार्य माने ई कार्य हम कई जेते कि ओसे बहुत कुछ कार्य कई, नए नए सड़क अपने गांव के लोगन से जमीन सड़क मांग मांग के जमीन खतियानी जमीन पर रोड बनौले बने। बहुत बाकी कई सपना साकार ना भइल। हमारा गांव से दक्षिण अम्बोडा नदी भी है। अच्छा, अम्बोडा नदी के वो पार में डुमरी के जमीन बा, वो पार के जमीन हमनी के दिया, ढकाइच, कठार, अरक, दुरासन, काजीपुर, ये लोग के जमीन हमनी के बा। हमनी के जमीन अब असार के बारिश हो गई, तब ट्रैक्टर ले जाए खातिर 24 किलोमीटर दूरी से हम लोग घुमा के ले जाए। एजा लालमनी चौबे, आसवानी चौबे, बहुत सांसद से कहल गया है, जिला परिषद के पास तो फंड बाना, बहुत सांसद से कहल बा कि केहू एकरा पर ध्यान ना दिहल। इहे एगो मन के श्रद्धा पूर्ण मने एगो एगो पुलिया हो जाए, ताकि हमनी के लोग ओने जाए खेत जोती, तो ओने के लोग नहीं आ जाए। 4 किलोमीटर के दूरी बा, और ऐसे 26 किलोमीटर जाए। अच्छा, चलत चलत जो हमारे चैनल बा के खास ओकरा खातिर दर्शकन के शो धन्यवाद। हमार भाई जे बा ए चैनल के सब्सक्राइब करे, सबे सब्सक्राइब करी जरूर। केहू खास बा, वैसे तो हम केकर नाव धरी, पूरा बिहार, यूपी, झारखंड सब हमारा अपने बा। नाव धैला पर कुछ लोग दुख मानी, सबे हमारा अपन बा। यूपी, बिहार, झारखंड के लोग खास बा के चैनल के सब्सक्राइब जरूर करब। धन्यवाद। जय हिंद, जय भोजपुरिया समाज।